देख, ये खसिया पाड़ण लाग रहे हो। अरे दो टाइम की रोटी पूजेंगी। मैं तो न्यू पा लूंगी, अर नी तो वो के कह्या करैं, छीणी होया करे ना, वो ले लो रे, थोड़ा न्यू करके काट लो इसने। तेरे घर ना कोई चीज पावै टेम पे? पाण ने के हो रहा, वो भीतर पड़ी, ढूंढो तो कोनी ने। मैं ही तोड़ दूंगा इसने और फिर चूल्हा में आ जाएगा यो। आप रहण दो, खामखा, छोड़ो इन्हें, छोड़ो। बाबू। हाँ भाई। देख कुआं में के आ रही। आण ने के सांप बिच्छू आ गए भाई इसमें, और मन्ने के पढ़ना हो है, मैं पढ़ लूंगा। बाबू, सिर्फ 35 लाख में अमेरिका भेजे हैं। चल जाएंगे बेटा, जिस पर 35 लाख सैं, क्यों तू अकबर ठाए हांडै सै? माँ, जिसने जाणा हो, 35 लाख के मायने राखै हैं? ठीक कह सै बेटा, सुन लो। ठीक के कह है, 35 लाख थोड़े हों के, सारी जिंदगी कोनी कमाए जां। बापू, लागै के है, 1.5 किल्ला तो बिकेगा, चला जाऊंगा, जाण दो ना मन्ने। तू जागा? जमीन बेच के कौन जाण लग गया? तो बोली बोली बात करे, दादा लाई जमीन सै भाई। ए माँ, तन्ने इस बात का कोनी बेरा, 35 लाख थोड़ा 5 महीने की कमाई सै, किमे भी तो कोनी। भाई, हमने इतना धन की जरूरत कोन्या, आड़े ठीक कमाओ जमींदारा में। देख ले, ना कमाणा, मन्ने जरूरत सै, मैं जाऊंगा। भाई, ब्याणी हांसी कोनी जाणा, सात समुंदर पार सै। अर तू ना इतना पढ़्या लिख्या अर ना अपणा ब्योंत। जमींदारा करे है ना, सुथरा काम चल रहा है, अच्छे खाण ने दाणे हो ज्या हैं अर ना कोई अठन्नी मांगदा अपणे। बाबू, इनमें मेरा काम कोनी चालै। मन्ने तो बहुत, बहुत अमीर आदमी बणना है अर थारा सपना पूरा करणा है। मन्ने जाण दो बाबू। बेटा, दीवार पर चालण आली छिपकली कदे भी मगरमच्छ कोनी बणै। सपने उतणे देख जो साकार कर सकै। माँ, यो सपना मन्ने देख्या है अर मैं इसने हर हाल में साकार करूंगा। बेटा, तू दिन में सुपने देखै है जो कदे पूरे कोनी होवै। अर इब या जिद्दी छोड़ दे अर अपणे तेल आली पीपी ठा ले अर बिरसम में पाणी लाया। बाबू, तू चाहे कितना ही कह ले, अर माँ, तू भी कह ले, मैं तो जाऊंगा, टाल करूं कोनी। अरे किसने बहका दिया तू? इस अकबर ने बहका दिया, और कौन बहकावै था? बावळा बेटा सै यो, समझ तो आती कोनी इन बातां ने। वो विदेश सै, इसके समझ में कोनी आंदी या बात। समझू हूँ मैं, और ना पढ़्या लिख्या, बता। ना उड़े की भाषा समझ में आवे, ना उड़े के आदमियां का बेरा। पर रहण खाणा सारा न्यारा सै। इसने पागल ने कौन समझावे? कर लिया के काम श्याणा? के कर लिया? कस्से का काम ही मेरे पै होंदा कोनी, सांस चढ़ण लागी। क्यों? क्यों कह थी? कोनी रुचि मेरी खेत में। 10-10 किल्ले की खेती करके ना उल्टा मुड़ के नहीं देख्या करता। अर आज वो माणस नू कह है कि मेरी रुचि कोनी। तो के करूं, जिस काम में मन ही नहीं लागता हो, वो किस तरह कर लूं? क्यों, के बात होगी? के चाल रहे तेरे दिमाग में? देख, पीसे तो मन्ने भतेरे कमा लिए, इब तो मैं डॉलर कमाना चाहूँ। हाँ? बावळा हो रहा है तू? चुपचाप रह के ना आड़े काम कर ले, डॉलर के सपने ना लेवे। ये रुपये मुश्किल तै कमाए जा हैं और डॉलर बहुत बड़ी बात हो जा है। अमेरिका में है ना, डॉलर ही कमावै आदमी, ओड़े जाऊंगा मैं। आज आपकी बात मेरे समझ में कोनी आ रही, क्यों बहकी बहकी बात करण लाग रहे हो? सपने तै बाहर लिकड़ो। तेरे समझ में आवे चाहे ना आवे, लेकिन माँ बाप के समझ में ल्या दे या बात तो। वो नाटै हैं, नू कह कोनी जाणा, तै मना ले। ना मैं मनाऊं और ना मैं घरक्यां ने कहूँ। मेरी बात कोनी मानै? तन्ने तो मेरा साथ और देणा चाहिए। साथ तो मैं तेरा देणा चाहूँ, पर अगर मन्ने तेरा साथ दे दिया तो श्याणा तू मेरे तै दूर हो जाएगा। मैं कोनी आपकी गेल्यां, और जिसा तू नू सोचे ना, और रुपये उड़े धरे मिलेंगे। ना ना बावळे, रुपये कमाणा बहुत औखा है। घर में भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। तेरा भाई नौकरी लाग रहा, और क्यां की कमी है? आप क्यों जाणा चाहो हो? गुंजन, मैं एक अपनी पहचान बनाना चाहूँ हूँ। भाई के पीसे तो भाई ने कमाए हैं, उनका मेरा के है? कमाण लाग रहे आप खेतां में। या कमाई भी कमाई है, के आ जाए इनमें? गुजारा हो जाए, काम चाल जाए। ना, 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 मैं तो ऐश करना चाहूँ हूँ, धन दौलत तै। चल, चलांगे, समझा दिए माँ बाबू ने, तेरी मान लेंगे, तो उनकी लाडली कोडली है। आजा। राम राम बाबू। राम राम भाई, आ गया के? राम राम माँ। आ गया बाबू। बैठ जा आड़े। ना, बैठ जाओ, कोई बात नहीं। एक काम कर। बोलो। राजेश ने भी गेली ले जा। के करेगा बाबू? उसके दूधी चढ़ रही है, मैं विदेश में जाऊंगा। विदेश में के करेगा उड़ै जाके? हळ बाणा उड़ै? वो नू कह अमेरिका के सारे डॉलर मैं ले आऊंगा। बाबू, कहना आसान है, करना मुश्किल। उड़े की भाषा समझ लेगा वो? वो तो न्यू कह, मैं धरती पलटूंगा। विदेश जाणा हंसी खेल कोन्या, रकम लागे है। और माँ तू भी, हमने आए ने देर ना हुई, जब पहले तू ये खबर लेके बैठ गई। के करां बेटा, जीणा हराम कर राख्या है, अर आप भी आंदे जिकरे कर दिए बालकां ने चा पाणी, रोटी टुक्का। हम तो न्यू जाण ले थोड़े दिन डट के जावांगे, यहाँ आराम ते रहोगे, सुख की चैन, हंस बतलाओगे, थारे तो और ही रामायण चालू रहे है। ए बेटी, के करां, अपने गए कह्या जाया करे। तो कोई बात ना बाबू, थारा बेटा की एक महीना की छुट्टी सै, आराम ते खूब बतला लियो, और ये उनते बात कर लेंगे, समझा देंगे। सही कहा बाबू, मैं कर लूंगा उसते बात। ठीक सै भाई, समझा देता हूँ उसने। चल बेटा भीतर। और ना उन्हें ट्रांसपोर्ट में ले जा। चाय बना के लाऊं मैं। बना ल्या। और सुणा जीजी, मेरे देवर का उड़ै किसा काम चल रहा है? बढ़िया काम चल रहा है। घणे दिन तक कह रहे थे छुट्टी ले लो, गांव में चालांगे, इब आए हैं। अच्छा। हाँ। अरे दिव्या, यो हार तो बहुत सुथरा है, कितने का आया? यो तेरे देवर ने दिया था शादी की सालगिरह पे, पूरे 1.75 लाख का बना है। 2 लाख का? हाँ। मैं न्यू कहूँ हूँ, मन्ने जा लेण दे विदेश में, तेरी खातिर ढाल की छड़ी सी लगा दूंगा मैं। देख ले जीजी, ये सै तेरे जेठ के काम, एक के रट पकड़ राखी है, विदेश में जाऊंगा, विदेश में जाऊंगा। और मैं कहूँ हूँ कि मैं कोनी धर्या उड़ै, पर मानता है कोनी। देख ले जीजी, मर्जी है थारी, पर मैं तो न्यू कहूंगी, अड़े जे रह तो थारा काम चाल रहा है सुथरा, तो बहुत बढ़िया बात सै। गांव बरगी मौज कित्ते कोनी। मन्ने ही देख ले, उड़े एक कमरे में एकली पड़ी रहूं हूँ। वो तो चला जाए है सवेरे ड्यूटी, सारा दिन वो घर खाण ना आवे है। क्यों, एक कमरे में किसका जी लागे है? सारी हाण पीछे पड़ी रहूं हूँ, चाल घर ने, छुट्टी ले ले, चाल घर ने। गांव वर्गी हवा कोनी बेबे, अड़े आऊं सूं जब सुख शांति मिले है। परिवार ते दूर रह के ना, बेशक आपां दो पीसे कमा ल्यां हां, पर वा खुशी कोनी मिलदी, जो अड़े परिवार में रह के मिले है। ए, या बात तो मेरे तो समझ में आ रही सै, पर उसके तो समझ में कोनी आती। उसने तो बस एक ही भूत सवार सै, डॉलर, डॉलर, डॉलर। बेबे, के बताऊं मैं अब तने? कुछ खाण का ल्याऊं? मैं लेके आऊं, तू बैठ। ना, ना। ना, ना के, सारी हाण तू बनावे ही ना ए सै, मैं बना के ल्याऊं। राजेश। भाई, तन्ने एक बात का बेरा है? के? इंसान के दूधी चढ़्या करे ना, हाँ। तो वो बावला बावला हांड्या करे, वा तेरे में बन रही है। ना भाई, इसी कोई बात कोनी। क्यों? अरे सुणाइए राजवीर। ठीक ठाक, थम सुनाओ, कित जाओ हो? हम तो यार आवां थे गली गली चाले, तेरला मकान देख्या, कसूते गजब का बना राख्या है भाई, कसूते पीसे घाल राखे हैं। अरे। अरे बना तो के राख्या है, तन्ने तो बेरा ही है, मेरे भाई की मेहरबानी है। भाई की? और मेरली तनख्वाह में के होता, मैं तो 10-12 हजार ही कमाऊं हूँ। इसे कितने के रुपये गेर ले है? कनाडा ही तो जा रहा है वो। भाई न्यू मान ले, घणे नहीं ना, 2-2.5 लाख रुपये तो महीने के छाप ए ले है। भाई न्यू बता, कनाडा में इतने रुपये पड़ जा हैं, फिर अमेरिका में तो बहुत घणे पड़ जाएंगे। अमेरिका में तो न्यू मान ले, 4 लाख महीने गेर ले आदमी, पर वीजा तो कोनी मिले उड़े का। वीजा तो ले लेंगे, पीसे लागदे होंगे। पीसे तो लागे हैं, 30-35 लाख रुपये लागेंगे। फिर के हो गया? क्यों भाई? यार न्यू बता, एक बार अपनी प्रॉपर्टी बेच के ना पीसे लगा के चले जावांगे, फिर प्रॉपर्टी उल्टी कदे खरीद ल्यो, के दिक्कत उसमें? अरे हमने न्यूए तो भेज्या था मेरला भाई, 2 साल में उसने 50 लाख रुपये कमा लिए होंगे और खर्चा सारा 20 लाख रुपये आया था। देख ले भाई, इब बता, या दूधी मेरे सच्ची है कि झूठी सै? भाई तेरा फतूर हो रहा है, मैं तो अड़े 25-30 हजार रुपये कमाऊँ हूँ ना, इसे में सही सै, गुजारा हो रहा है मेरा बढ़िया। तन्ने जो करना है वो तू कर ले। अरे भाई, इतनी अच्छी ढाल राजवीर ने समझा दिया और फिर भी समझ कोनी आई। तो इनका ब्योंत था, अपना ब्योंत कड़े है? 20 लाख। अरे, किल्ले नहीं अपने। इतना आगे पीछे किल्ले दिखे हैं। अरे डिम्पल, जमीन तो फेर भी आ जाएगी, एक बार वीजा मिल गया ना, न्यू मान ले सात पीढ़ी बैठी खा लेंगी। अरे छोड़ इसने, तै न्यू बता, तेरा भाई गया किस तरह था? एजेंट अपनी जान पहचान का। एजेंट सै? उसका एड्रेस एड्रेस है तेरे पे? एड्रेस के, सारे काम है, तन्ने मिलवा ही ल्याऊंगा, गेली चाल पड़िए। हाँ तो गेली चाल पड़ूंगा। ठीक सै, कद चालना फिर? तेरा जी करे जब चाल पड़िए, मैं तो तैयार हूँ। ठीक सै भाई, मैं सलाह करके ना तेरे फोन कर दूंगा, तेरे धोरै आ जाइए तू। हाँ, बता दियो। और आ जाइए भाई। चलना है यार, के हो गया? जयप्रकाश। कौन सा आ रहा है? राम राम भाई। राम राम भाई साहब, आ जाओ। राम राम भाई। राम राम जी। बैठ। कुर्सी ले आओ यार। सुनाओ, किस तरह आणे हो रे? ठीक ठाक। आए तो एक काम हां। बोलो। भाई, मन्नै विदेश जाणा है, वो भी अमेरिका। अरे अमेरिका के करेगा, और कंट्री बहुत सैं, कम में काम चल जाएगा। ना भाई, आपां तो लांबा हाथ मारणा है, अमेरिका जाऊंगा मैं तो। भाई, अमेरिका जाएगा ना तो रुपये बहुत लागेंगे, कम से कम 40 लाख रुपये। भाई, जिब मन में जाण की ठाण राखी है ना, तो पीसा के मैटर है, 40 भी देवांगे। ठीक है, तेरे डॉक्यूमेंट भेज दिए, मैं तेरी फाइल तैयार करवा दूंगा। पीसे बता, किस तरह देणे पड़ेंगे? भाई, आधे रुपये पहले दे दिए, आधे रुपये जिस दिन तेरी टिकट अर वीजा देऊं, उस दिन दे दिए। ठीक सै, मैं पीसा जुगाड़ कर लूँ अर आप बात कर लियो आगे। ठीक। तबीयत किमे डाउन चाल रही है? थोड़ी खुश्की चाल रही है, खांसी जुकाम बीमारी सी होए है, मौसम ऐसा चाल रहा है यो। जिद तो मैं ऑफिस में कोनी गया। राजवीर नू कह था, आपका लड़का ही भेज रखा है आपने विदेश? हाँ, जा रहा है मेरा छोरा जर्मनी। जर्मनी जा रहा है? हाँ। एक लड़का लड़का क्यों, कम तै कम 200 आदमी भेज रखे होंगे इसने। मैंने आपका भेज रखा, विश्वास तो करया जा है, तन्ने विश्वास था जिब आड़ै आए। भाई, मेरा तो काम ही यो है। चलो। सारे देशां में लिंक सैं इसके, कोए से देश में चल्या जा, नू नहीं इसमें जाणा है। बात या, घणा काम का बंदा है। बढ़िया भाई, ठीक सै, पीसा प्रबंध करूँ हूँ मैं। फिर चाय पानी बनवा दूँ मैं? हाँ भाई, कोनी मानै? कोनी मानै बाबू यो, खूब दांव समझा लिया, भेज दो इसने, इसकै तो दूध ही सही चढ़ रही है। मानूं के, जिब बात कर आया मैं, इब के करूँ मान के नै? किसे तै बात करी है भाई, माणस भरोसा आला तो होगा। बाबू, माणस कत्ती एक नंबर का, राजवीर का भाई भेज राख्या अर खुद का छोरा भेज राख्या, और बेरा ना कितने के भेज राखे हैं। बेटा, रुपये कितने के लागेंगे? 40 लाख माँ। कित तै ल्यावांगे? ए माँ, दो किल्ले बिक जाएंगे, 40 लाख आ जाएंगे, 20 लाख का किल्ला। किस तरह बेच देगा भाई? तेरा हिस्सा डेढ़ आवै है, डेढ़ तो मेरा है, मैं कोनी बेचूं। अरे भाई खातर इतना ही कोनी कर सकता तू? अरे भाई खातर करण तो लाग रहा, मेरे हिस्से की जमीन बोण तो लाग रहा तू, लेकिन बेचण खातर कोनी भाई। बेशक ना दे भाई, भाई डेढ़ किल्ला बेच दूंगा, 30 लाख उसके आ जाएंगे और 10 लाख का जुगाड़ और कती करूंगा। अर जागा, मानना कोनी। जाऊंगा बाबू मैं तो। के थोड़ी रकम सै जेठ जी, के करोगे विदेश जाके? अड़ै रह के सुथरा काम चलण लाग रहा अपणा। इस तै बेरा ना कै गुणा दौलत आवैगी। भाई, एक काम कर ले, 40 लाख में भ्याणी कोए खोल ले दुकान दुकुन, बढ़िया काम चाल जाएगा तेरा। बाबू यो ना मानै, काल की इसने रोटी भी ना खा रखी, इन्नै या जिद पकड़ रखी है, जाणा है, जाणा, जाणा। जब घर के नाटण लाग रहे, माँ बाप तै ऊपर होके जाओगे के आप? भाभी, जो ना मानै ना, उस ताईं समझाणा मूर्खता है, तो इसनै जाण दो। इसके चक्कर में तो इबकाल गेहूं में कोर भी कोन लागी है, खराब होण लाग रहे हैं। तो धान तो आग लगावै उड़ै है, दोनों बर तो नुकसान खाण लाग रहे हैं। कोनी मानना, जाण दो, बेरा भुगतैगा ये खुदे। कर ले भाई मन की फिर। हाँ, बस तो। फिर म्हारे तै पूछ्या ए क्यूं करे? पूछै तो नू है ना, भला बण ज्या है। के पूछणा? कोनी बेरा बाहरी दुनिया का। एक तो यो बाहर रहवै था, यो और चला जाएगा। जागा, अपनी कोई मानै है। अरे संदीप है, संदीप है। हाँ जी, कौन? अरे मैं तो ठीक है, मैं तो फूक राख्या सै उड़ै, तै कौन सै? जी मैं। राम राम रिश्तेदार। संदीप, कित जा रहा था? बैठो ना, मैं मेरे ताऊ कानी जा रहा था, उसकी आसंग सी कोनी थी। अरे जा तो रहा था, या कौन सै, के सौदा है? जी आप इतने हैरान ना हो, ये आपकी साळे है। अरे वाह संदीप वाह, तै घर नै बहू ले आया अर म्हारी जात भी कोनी पूछी। जी मन्नै ब्याह कोनी करया, लिविंग रिलेशनशिप के कागज बनवाए हैं, तो उसमें हम रह सकां इकट्ठे, उसमें कोई नहीं बरत सकता। अच्छा, ठीक सै तो। किस तरह गेड़ा मारा जी? रै नू है, जिब भीड़ पड़ै ना, रिश्तेदार याद आया करै। भीड़ पड़ रही है मेरे पर। भीड़ का किमे नाम भी होगा जी, बताओगे किमे? सब ठीक ठाक तो होंगे? अरे और तो सब ठीक ठाक सै, नगद नारायण की घणी तकड़ी जरूरत पड़ रही है, जिब तेरे धोरै आया हूँ। कितना की जरूरत है जी? 10 लाख की जरूरत है संदीप। देखो जी, के बुरा मानो और के भला, 10 लाख का तो जुगाड़ है कोनी, लाख एक रुपये दे सकूँ हूँ। लाख? मैं कोई भीख थोड़ी मांगू हूँ, रिश्तेदार हो तो रहा हूँ, हक तै मांगू सूं। भीख आली तो मन्नै बात कही ए कोनी जी, जितने मेरे पे हैं उस हिसाब तै आप तै बताए जी। तो तेरे पे है उनका जिक्रा ना करे, जितने ठा के ल्या सके है उनका जिक्रा करे, कितने ल्या सके है तू? इतना की कड़ै जरूरत पड़ गई, कोई किल्ला कल्ला ले हो या प्लाट है? अरे विदेश जाऊँ हूँ, किल्ले तो देणे कर लिए मन्नै, डेढ़ किल्ला मेरा बेचूँ हूँ मैं, अगले तै बात कर ली, 40 लाख रुपये लाग गए हैं, 30 लाख का जुगाड़ हो गया, 10 लाख और चाहिए। चलो जी, देखो एकदम तो बणै कोनी, आज या तड़कै तक का टेम दो मन्नै। कितने कर देगा, नू बता नै। मेरे पै तो जी लाख एक है, अर दूसरयां की के कह सकूं हूँ, कोई देवै ना देवै, बाकी 2-4 दिन में कर सकूं मैं जुगाड़। एक काम करो ना जी, आप किते तै ठा के ल्याओगे तो ब्याज लागेगा, जो मेरी एफडी पड़ी है उसनै तुड़वा दो। या बात भी सही कह है, नहीं ब्याज सर नै फोड़ेगा। जी, कितने की एफडी आपकी? 4 एक लाख की होगी। 4 लाख की? चार एक पाँच, जी वा दी रिश्ता। साला ए बहुत बढ़िया ल्याया। चलो, 5 लाख का जुगाड़ कर दे तू, बाकी पाँच और मैं कर लूँगा। चलो ठीक है जी, एक बार रोटी टुक्का बणवा द्यूँ, रोटी खा के भिवानी चाल पड़ांगे, उड़ै तै कढवा ल्यावांगे फिर। रोटी टुक्का वाली बात तो कर ए दी तन्नै, मैं तो खा के जाऊँगा। जा, सब्जी बणा दे बढ़िया, आलू मटरां की, अर चूरमा बणा दिए। चाय भी कोनी पी है मन्नै। दूध ए प्या द्यांगे, चाय का के करोगे? और भी अच्छी बात, मंगवा ले। दूध और गरम करिए गिलास। अच्छा जी। अरे के पी? सुणा दे राजेश, आजा। के कार्रवाई पे लग रहा है? अरे ये भीतर पक्का करवावां थे। अच्छा। फरमा, किस तरह नहीं हुए? भाई, आया तो काम सरे था। बता भाई। मेरला 1.5 किल्ला है ना, वो बेचूँ हूँ। अर तेरा ब्योंत भी है, अर ल्याई देई करे भी है तू। कोई बात नहीं, ले लेंगे। कितने मांगै है, बता। भाई, 22 के हिसाब तै दे दूंगा तन्नै। है काका, 22 का तो रेट ए कोनी यार, तन्नै बेरा इस बात का। तो बता दे भाई फिर। इब मन्नै उनके लिए थे, सुंदर होर के। 18 में लिए थे भाई, देख ले। 18 में तो कोनी भाई, किमे ठीक ठीक कर ले, तेरे भी जान नहीं पड़े अर मेरे भी नहीं पड़े। तो भाई के बताऊं भाई, लास्ट फिर 20 सै देख बस, इस तै ऊपर तो देख बस है भी कोनी। बस इतना के मन्नै जरूरत सै, 30 लाख रुपये तू दे दे और रजिस्ट्री करा ले। मेरी ओड़ तै तो तैयार हैं पीसे जी, कल ले ले करवा। तो मन्नै भी जल्दी है, मैं कागज कढवा ल्यूँ हूँ, भिवानी चाल पड़ांगे और नाम करा दूंगा। ठीक सै, रजिस्ट्री होंदी ए तन्नै तेरे पीसे दे दूंगा। हाँ, लेकिन एक बात सै भाई, पीसे दूंगा खाता में, नगद नहीं पड़े मेरे पे तब। किमे तो कैश होंगे, किमे दिए। तो 5-7 लाख सैं, बाकी तो देख खाता में दूंगा भाई सारे। इतना की जरूरत कोनी चाहिए, इसतै कम दे दिए, बाकी खाता में दे दिए। चलो ठीक सै, किमे बात नहीं। फिर एक काम कर, कल ए चालां भिवानी। हाँ, काल। हाँ, मैं मारूँ घंटी, तू मारेगा? ना, मैं मार दूंगा, 10 एक बजे सी गाड़ी लेके आ जाऊंगा घर कानी, चाल पड़ांगे। हाँ, रोटी पाणी खा लूंगा इतने, चाल पड़ांगे। उसनै कह दिए एक बार नंबरदार नै जांदा। हाँ, कौन सा नै करां? यो ए ठीक सै। समेरा। समेरा है। ठीक सै। ठीक सै भाई। 20 लाख रुपये आप तो पहले पहुँच लिए थे। हाँ, पहुँच गए थे। 20 लाख इसमें है, मेरा जब गिणवा दे। कोई ना, गिण जाएंगे रुपये तो। ठीक है, परसों आपनै आपकी टिकट और वीजा मिल जाएगा। देख लियो जी, बड़ी मुश्किल तै कट्ठे करे हमनै ये रुपये। कोई बात कोनी जी, धोखाधड़ी कोनी होवै। ना, न्यू सोचां हम तो, छोरे नै अच्छा काम तो मिल जाएगा। काम की टेंशन ना लो जी, पूरे 50 बालक भिजवा रखे हैं मन्नै। थारे की ढाळ 10 आदमी और रुपये दे के जा रहे हैं विदेश जाण खातर। वा बात तो ठीक सै जी। न्यू उड़ै रहणा सहणा, खाणा पीणा, वा चिंता हो रही थी। ना, आप टेंशन ना लो, सारे काम आगे तैयार पाओगे। ठीक सै, इब आपनै कह दी, हमनै विश्वास हो गया। विश्वास पे दुनिया टिक रही है जी। तो डॉक्टर नै दिखा लो ना, इतनी तबीयत खराब है तो। डॉक्टर नै के जी, इब आपनै बेरा है, एकला रहूं घर में, सेवा पाणी होंदी कोनी, टेम पर रोटी कोनी मिलती। तो भाई नै कह दियो, वो आ जाएगा उल्टा विदेश तै। भाई कह ली, छुट्टी कोनी मिलती उसनै। अरे नौकर राख लो, सेवा पाणी आप तो, पीसे आळे हो आप तो। लाई थी जी रोटी आली, पर आजकल विश्वास कोनी किसे का, चोरी करके भाज गई। वा बात तो ठीक कहो हो। फिर परसों मिल जाएंगे, हैं? हाँ, परसों टिकट और वीजा हाथ में मिल जाएगा राजेश। फिर घर तै भी किमे भेजणा पड़ेगा, चूरमा चारमा छोरे खातर। किसी बात करो जी, एरोप्लेन में सारी सुविधा हो है, सिर्फ कपड़े कपड़े ले जाइए। ठीक सै बाबू, चालां फिर। हाँ। ठीक है, आ जाइए फिर परसों। ठीक सै। ले जियो टिकट और वीजा है। ठीक सै। चाय बना दूँ? ना, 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 आप के बनाओगे? ठीक है जयप्रकाश, चालां फिर। ठीक है। सुणै के? हाँ। सारा इंतजाम हो गया, 40 लाख का जुगाड़ कर लिया, अर परसों वीजा टिकट दे देगा, अर मैं एरोप्लेन बैठ के फुर अमेरिका। जाओगे? मानो कोनी? मेरे बिना रह लोगे के? यो के? तेरी आंख्यां में आंसू। जै नू मैले मन तै मन्नै विदा करेगी, तो मैं उड़ै अपना काम किस तरह कर पाऊंगा? आंसू नहीं तो और क्या होगा? बेरा नहीं ये आँख आपने दोबारा कद देख पाऊंगी। मत जाओ ना, मत जाओ। बावली ना बणै, इन आंख्यां में ढेर सारी खुशियां ल्याण खातर तो मैं जाण लाग रहा हूँ। अर नू कहा करै, एक पत्नी पति का सहारा हो है, अर जै तू ए कमजोर पड़गी, तो फिर मैं किस तरह रह पाऊंगा? गुंजन, इब मैं तेरे धोरै 3 दिन हूँ, अर 3 दिन में तू मन्नै वा खुशी दे दे जो मन्नै 3 साल में नहीं मिलै। ना स्याणा, मैं आपने कित तै खुशी दूं जब मेरा भीतरला ए खुश कोनी। बावली है के? आपां तन मन धन तै एक सां, तो फिर रोणा क्यों बीच में यो? मैं ना रह पाऊं आपके बिना। तो बावली है के? देख, मैं कुछ भी देख सकूं हूँ, तन्नै रोंदी नै कोनी देख सकता। जरूरी है के जाणा? लुगाई की खुशियां कै ठोकर मार के नै? मन्नै इतना धन कोनी चाहिए, मन्नै आपका साथ चाहिए। स्याणी, तेरा साथ तो फिर सदा ए रहेगा। या तो थोड़ी जुदाई है, कमाण खातर जाऊँ हूँ, कमा के ल्याऊंगा। अर देख, ये भी आंसू मन्नै बर्दाश्त कोनी हो, इन्नै ना काढै। आ जा। के बात होई, कौन सी छोरी रो री है? अरे वा हरफुल आली छोरी कोनी आई है, उसकी बाट है। चलो, आ जाएगी। राम राम। राम राम। यो गाम बाहर नू किस तरह बैठा है इतना? गाम तो यो जयप्रकाश हो लिया। हो लिया? नू किस तरह? भाई, उसका हार्ट फेल हो लिया, रात नै सुत्या सुत्या रह गया। राजेश, यो तो चाला ही हो गया। चाला एक और हो गया, उसका छोरा विदेश में जा रहा है, वो दाग पे कोनी आण पावै। अरे एक ए छोरा था। किमे हो प्रतीक, चाहे पीसा किसे काम कोनी आवै भाई। ठीक है भाई जोनी, सारी उम्र तो इसने कमाया, आज का छोरा कमाण लग रहा, पर बाप की चिता नै आग नहीं दे सकता। ठीक है भाई प्रतीक। मेरे तो या समझ में कोनी आंदी भाई, माँ बाप क्यां तै जामै हैं, अक वो बुढ़ापा मेरी सेवा करेगा, मेरी चिता नै आग नहीं देगा, अर इसका कोई कोनी। इब के बेरा इतना कै बजे मरया है वो? भाई, पीसा इसी बेकार चीज है, बाबू उरै मरया पड़्या है अर बेटा विदेश में है। के बीतेगी उस बेटे पर, बेरा पाटेगा जी। भाई, के बतावां, इब यो तो आपणे काम करणा ए पड़ेगा, बेटा आओ चाहे ना आओ। वो तो कोनी आओ इब। चलो, ना हो तो दाग देणा पड़ेगा इस ती। बिल्कुल ठीक है भाई, और के करां? इब तो दाग दिवा के जावांगे फिर भी। ठीक है राजेश, तो भी यो भी धर्म का काम है। बैठ जाओ भाई। चलो। छोरी रो री एक बार जा। भाई, पीसा इसी बेकार चीज है, बाबू उरै मरया पड़्या है अर बेटा विदेश में। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। ठीक सै बाबू, मैं जाऊं। बेटा, नाटी थी तेरे तै, किते कोन जाणा, तेरा बाबू बीमार रह्या। फिर मैं के करूं, बीमार हो रहा है तो? सारे फर्ज मेरे लिख राखे हैं। वो बन्ना जा रहा विदेश, उसने बुला ल्यो। क्यों, आपका बाप कोनी के यो? तो बाप सै, मैं कद नाटू हूँ? तो पहले तो वो ही ना रहा करते आड़े, इब आपकी बारी है फर्ज निभाण की, तो आप निभाओ। कमाऊंगा ना तो खाऊंगा के? मेरे के पेट कोन लाग रहा, यो तो के बेरा कै दिन में ठीक होगा। अक उसे एकला नै दिखैं पीसे। फिर उसकी तो मजबूरी है, वो तो आ कोनी सकता। तो मजबूरी तो म्हारी भी है बेबे, जाणा सै हमने। और फोन करके बूझ लांगे बाबू का के डोल सै अर के नहीं। फोन करे तो पूछण तै काम कोनी चाले दिव्या, यो बाप सै इसका। तो वो भी तो हालचाल फोन पे पूछे है, वो कौन सा आके बैठ जा आड़े? तो फिर दोनों बेटे एक से हो जाओगे तो काम क्यूकर चालेगा? या बात ना अपणे धणी नै समझाती, वो तो रीस लगाया सै विदेश में, हम तो पहलां के जावां हां। तो जीजी, मन्नै तो बहुत कही है, इब तम इसने बचाओगे कि नहीं बचाओ? म्हारी ओड़ तो मर जाएगा, चल। हाँ, मर जाएगा। दाग पे भी ना आइए। सारी औलाद एक सी हो रही है। क्यों कहा करो इसने? और किसने कहूँ? और कौन दिखै सै मन्नै? न्यू बता द्यो। कोई बात ना बाबू, इब तेरी बेटी जिंदा है, अपणे बेटे तै तू मरे मान, मैं कराऊंगी इलाज बाबू, चलो। बेटी, तू कड़े कड़े ठाए हांडेगी? आणा तो उनने चाहिए था, ये वो भी नहीं मान्या, यो भी छोड़ के चला गया। कोनी जरूरत मन्ने इसी औलाद की। अर एक तो विदेश में जाके बैठ गया, अर यो भी झोला ठा के चला गया। इस तै अच्छे तो बेऔलादे हो जांदे तो ठीक थे। अरे कम तै कम नू सोचना चाहिए, सारी उम्र इनका इतना करया, अर जिद हमने इनकी जरूरत पड़ी, छोड़ के भाज गए दोनों। सच्ची कही है किसे नै, रिश्ता तो फालतू पीसे सैं अर अपणी औलादां नै वही दिखै सै। ठीक सै, कमा लेंगे पीसे, पर जिंदा जी तो कदे सुख का सांस कोनी लिया। मेरे मरया पाछे अर्थी पर सीढ़ी चढ़ा देंगे सोने की अर दिखा देंगे गाम नै। माड़ा मन ना करो, ठीक हो जाओगे। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। देखे गुंजन, बाहण की शर्म करते मन्नै घणे दिन हो लिए हैं। 8 महीने की बात हो ली, मन्नै तो मेरे रुपये दे दे। अरे भाई, मैं कित तै देऊँ तन्नै रुपये? तन्नै बेरा, बाबू की बीमारी में पीसे लागण लाग रहे हैं। घर में खाण नै दाणा कोनी, सब कुछ तो मोल का आवै रै। तू न्यू तो देख ले। अरे मैं तेरी भाण सूं, अर भाण के तो भाई काम आया करै। फिर आ गया रे 8 महीने। Our new बता, जब ल्याण गया, जब दिखी कोनी, तड़कै आग लाके भी रुपये देणे हैं। ठीक सै, न्यू कोनी मेरै फैक्ट्री है, गड्डी बणी जांगी अर ताती पकड़ाई जांगा। ना ना भाई, अगर यो भगवान ये दिन नहीं दिखाता ना, तो मैं तेरे तै रुपये ना मांगू रै। ये दिन तो मन्नै देखणे पड़ रहे हैं, मन्नै जरूरत कोनी के, मेरे भी दो पेट लाग रहे हैं। ठीक सै। भाई, मजबूरी समझ, तेरे जीजा का उड़ै काम कोनी जम्या, उसे नै लाले हो रहे हैं। मैं तेरै आगै हाथ जोड़ूं भाई, कोनी म्हारै धोरै रुपये। मेरे क्यों गळ में फांसी घाल राखी है? आल्यां नै जीना हराम कर राख्या है, ठीक सै। सब दिन बाहर छड़ा मेरा घर का, रुपये दे, रुपये दे। इब के उनती कहूँ मैं? मैं कित तै रुपये ल्याऊं? डिम्पल था, वो भी पीछा छुड़ा के भाज गया। अर तेरी बाहण पै न्यारा कर्जा हो रहा है। मैं तेरे पैर पकड़ूं भाई। अच्छा, मैं भी उन्नै न्यू कह दूंगा, म्हारा बट्टे का काम कोनी चल रहा, छोड़ देंगे रुपये। ये बात मन्नै भी कहणी है, ठीक सै, झूठ के ट्रक ना तारै। Our new कर, के तो रुपये दे दे, अर नहीं यो घर खाली कर दो, इन्नै बेचूंगा, मेरे पूरे तो हो जाएंगे। भाई, मैं कित जाऊंगी रै? मन्नै कोनी बेरा, पर तड़कै अगले मेरा कब्जा करेंगे जब मैं कित जाऊंगा, राख लेगी तू याड़ै। अरे हम एक पेट में लोटे होण सां, अर तू मेरी मदद नहीं करेगा तो और कौन करेगा? जगासी करेगा भाई। अच्छा। न्यू मत ना करै भाई, न्यू मत ना करै। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, मन्नै जो जो देखे सुपने। क्या हो गया? किम्मे ना, सारा सौदा ठीक सै, बस आँख खुल गई। बाबू, माँ। राजेश? हाँ बाबू। तू तो टिकट अर वीजा लेण गया था ना? राजेश? खाली हाथ क्यां तै आ गया? बाबू। क्या हो गया जी? मैं गया था, लेकिन मेरे समझ में आई। के समझ में आई? जो आदमी नै सच्चा सुख मिलै है ना, वो माँ बाप के चरणां में रह के मिलै है, बाहरी दुनिया तै कोनी मिलता। किसी बात करै राजेश, या बात तो समझाणी है मन्नै, कई दिन हो गए तेरे तै। बाबू, या अक्ल मेरे उड़ै लागी है। मैं वीजा लेण गया था, तो उड़ै देख्या तो मरया पड़ा। बेरा लाग गया, उसका छोरा विदेश में है और उसकी चिता नै अग्नि देण कोनी आ पाया। अच्छा। मन्नै महसूस करया, या बात मेरे बाप गेली अर मेरी माँ गेली बण जा, तो मेरे पे के बीतेगी। मन्नै महसूस होया, मैं उड़ै जाके बहुत बड़ी गलती करूँ था। ज्यां तै मन्नै उड़ै जाण का विचार छोड़ दिया। ठीक करै बेटा, आड़ै कमा के खा ले, हम तो उसमें ही खुश सां। माँ। हाँ। ये मैं तन्नै छोड़ के कित्ते कोनी जाऊँ। अर मन्नै? ना, आ जा मेरी बेटी, तेरे बिना म्हारै के सै। बेटा, माँ बाप न्यूए चाह्या करै, उसकी औलाद उसकै आगै पलै बढ़ै, कामयाब हो। न्यू कोनी चाह्या करै उन्नै छोड़ के सात समुंदर पार दूसरे देश में चली जा। बेटा, पीसा कमाणा अच्छी बात सै, फेर उस तै सुख ना मिल्या करै। सुख केवल परिवार तै मिल्या करै। जै तेरे मन में कोई बात आ जा, कोई सुख दुख आ जा, अरे म्हारै आगै बता तो सकै है। उड़ै विदेश में किसकै आगै बतावैगा भाई? बाबू, कहण की जरूरत ही कोनी। आज मेरे समझ में आगी, गलत मैं था, थाम अपनी जगह पर जमा ठीक थे। कहूँ थी ना स्याणा, अपणा घर भला हो है। दुख सुख में चाहे कट्ठे रह के थोड़ा खा ल्यां, पर आपां राजी तो हां, कट्ठे तो हां। ठीक कह स्याणी, इस संसार में परिवार तै बड़ा सुख और कित्ते भी कोनी मिलता इंसान नै। मर के जीने की अदा जो दुनिया को दिखलाएगा, वो मुकद्दर का सिकंदर जानेमन कहलाएगा। राम राम जी सारां नै। तो वीडियो तो हमी नै देख ली भाई, इसमें हमी नै सिर्फ एक ए टॉपिक दिखाण की कोशिश करी है, पैसा, डॉलर, जिसके पीछे शायद या सारी दुनिया आज भाजण लाग रही है। अक मैं नू कमा ल्यूं, मैं नू कमा ल्यूं, विदेशां में जा हैं, बाहर रह हैं लोग, छक्के मतलब नू सोचा है जितना पीसा हो जा ना, उतना ही सही है। कहण का मतलब या है भाई, आदमी की एक ए सोच सै कि जो सुख सै ना, वो पीसे तै मिलै है, लेकिन वो गलत है। सच्चा जो सुख हो, पीसे में कदे नहीं मिलता भाई। सच्चा सुख मिलै है परिवार में, आपस में मेल जुल के रहण में, एक दूसरे में प्यार बांटण तै। बिल्कुल, इसी इसी कहानियां मेरे भाइयों घणी जगह बणी हैं कि बेटा विदेश में है और माँ बाप घर नै सड़ के मर गए, उनकी चिता नै वो आग भी नहीं दे पाया। सोचो यार, माँ बाप किस खातर हमी नै पैदा करे हैं, उनका के कर्तव्य है, हम सब कुछ भूल जावां इस पीसे के चक्कर में। क्यों भाई? अगर इंसान नै दो रोटी चटनी गेल मिलके परिवार के साथ वो रह के उनका पालन पोषण करण लाग रहा है, तो फिर दिक्कत के है यार? कम खा ल्यो, थोड़ा खा ल्यो, लेकिन सुख का खा ल्यो। मत भागो पीसे के पीछे, पैसा कहीं काम नहीं आएगा। हाँ, जरूरतमंद की चीजें आप खरीद सकते हो, लेकिन सुख, चैन, परिवार, ये कभी नहीं मिलती मेरे भाई पैसों से। बाकी एक बात और भाई, विदेश में जितने भी जा ना, उनमें से मैं घणे तै कहंदा कोनी, 10-20% कामयाब हों भाई, जो मेरे की ढाल जा है। बाकी सारे फेल हो हैं, उरे धक्के खा के आ जा हैं। कहने का मतलब ये उनकी जमीन बिक जा है, किम्मे हाथ में रहंदा कोनी। वे भी उलझ जा है, उल्टे भी कोनी आंदे। बिल्कुल भाई, तो भाई या छोटी सी म्हारी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा। जय भारत।